अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम अॼु जी ॻाल्हि में मां सबीन मेमण। नाज़रीन, सरकार पारां ग़रीब बजट मुख़्तस करे वॾनि शहरनि में सरकारी अस्पतालूं, तालका हेडक्वार्टर्स में सिविल अस्पतालूं ऐं तालका अस्पतालूं ठारायूं वयूं आहिनि, जिते ॻरियुनि पघारनि एवज़ डॉक्टरनि खे पिणु मुक़ररु कयो वियो आहे। ऐं इन्हनि सरकारी अस्पतालनि में मरीज़नि जे लाइ सरकार पारां ऐं सिहत जे आलमी इदारनि पारां मुफ़्त दवाऊं पिणु ॾिनियूं वेंदियूं आहिनि। पर असां वटि सूरत कुछ इन जो उपतड़ है। सेहत के हवाले से जेकॾहिं ॻाल्हि कबी त सेहत के हवाले से इंतज़ामी कोताहियुनि जूं शिकायतूं, डॉक्टरनि जो अस्पताल में न हुजण, डॉक्टरनि जो माहिर प्रोफेसरनि जो OPDs में न हुजण, मरीज़नि के न चकासण जहिड़ियूं शिकायतूं ऐं लेबॉरेटरियुनि में मरीज़नि जी टेस्ट के हवाले से जोगा इंतज़ाम न हुअण, फ्री टेस्टनि के हवाले से मरीज़नि खां ॻरियूं रक़मूं वसूल करण जूं शिकायतूं ऐं इन खां अलावा सरकारी अस्पतालनि में मरीज़नि खे मुफ़्त जेके दवाऊं ॾिनियूं वेंदियूं आहिनि उहे दवाऊं मरीज़नि ताईं न पहुचण जूं शिकायतूं असां वटि रिपोर्ट थींदियूं रहनि थियूं मुख़्तलिफ़ वक़्तनि ते। इन हवाले से असां वटि 2 वाक़िया जेके रिपोर्ट थिया आहिनि नाज़रीन, त मीरपुर ख़ास जी DHO ऑफिस में सिहत खाते पारां जेके मिलियल दवाऊं ॾिनियूं वयूं हुयूं DHO ऑफिस मीरपुर ख़ास खे, उते उहे दवाऊं मरीज़नि खे ॾियण जे बजाए साड़ियूं वयूं आहिनि, ज़ाया कयूं वयूं आहिनि। ऐं अहिड़ो हिकिड़ो ॿियो वाक़ियो ज़िले ख़ैरपुर जे तालके किंगरी पीर जो ॻोठ रूरल हेल्थ सेंटर अस्पताल में पिणु पेश आयो आहे, जिते अमले जी लापरवाही जे करे मरीज़नि खे जेके दवाऊं ॾियण जे लाइ अस्पताल में रखियूं वयूं हुयूं उहे मरीज़नि खे ॾियण जे बजाए गटरनि में उछलाए ज़ाया कयूं वयूं आहिनि। नाज़रीन, प्रोग्राम अॼु जी ॻाल्हि में असां हिन मौज़ू ते ॻाल्हाईंदासीं त जेके दवाऊं सिहत खाते पारां आलमी इदारे पारां सरकार पारां बेपहुच ऐं ग़रीब मरीज़नि खे ॾियण लाइ अस्पतालनि में पहुचाई वेंदियूं आहिनि, आख़िर उहे बेपहुच मरीज़नि ताईं छो नथियूं पहुचनि, उहे दवाऊं साड़ियूं छो थियूं वञनि, उहे दवाऊं ज़ाया छो थियूं कयूं वञनि ऐं इन जो ज़िम्मेदार केरु आहे। अॼु जे ॻाल्हि प्रोग्राम में असां हिन मौज़ू ते ॻाल्हाईंदासीं। नाज़रीन, मीरपुर ख़ास में जेको वाक़ियो पेश आयो आहे, दवाउनि खे साड़े ज़ाया कयो वियो आहे, इन हवाले सां असां सां मीरपुर ख़ास जो रिपोर्टर नज़ीर पंवर हिन वक़्तु लाइन ते आहे। हेलो नज़ीर, मीरपुर ख़ास में जेको दवाऊं साड़ण वारो मामिलो पेश आयो आहे, इन मामले खे कंहिं हद ताईं लिकाइण जी दॿाइण जी कोशिश कई वई, वधीक इन मामले में जेका जांच टीम मुक़ररु कई वई आहे उन में केतिरी अॻु भराई थी आहे, वाक़िए जा सॼा डिटेल सां असांखे तफ़सील ॿुधायो। जी सभिनि 27 फेब्रुआरी ते डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिस का 12 जो लखे रुपयनि जो जेको दवाऊं हुयूं, जंहिंमें 6 क़िस्म जंहिंमें ख़ारिश जी दवा हुई ऐं उन खां सवाइ जेके मलेरिया जो दवा हुयूं, ORS फैमिली प्लानिंग ऐं सिरिंज हुयूं, उन खां अलावा ॿियूं बि दवा हुयूं जेके DH डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिस खां ॿाहिरां जेको उन्हनि उछलाए छॾियूं ऐं उन्हनि खे साड़े छॾियो। जीअं असांखे इहो इतला मिलियो त असां उते डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिस वियासीं ऐं असां उनजा फुटेज बि कया। उतां जीअं मोटियासीं त असां उनते राब्तो कयो। डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर आहे शफ़क़त डायरी, हुनखे असां इहो चयो त भई दवाउनि वारो वाक़ियो हू असांखे इहो ई चवंदो रहियो त महिरबानी करे हिन ख़बर खे रोकियो या हिन मामले खे आउं पाण ॾिसां थो, मूंखे ख़बर न हुई, स्टोर कीपर जी ग़लती आहे। जी सिंध TV ते ख़बर हली, उन खां पोइ जेको सिंध हुकूमत पारां बि नोटिस वरितो ऐं कमिश्नर गुलाम हुसैन पारां बि नोटिस वरितो वियो ऐं उन खां पोइ डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर शफ़क़त डायरी इहो मौक़िफ़ ॾिनो त जेको स्टोर कीपर आहे नज़ीर कुरैशी ऐं ORS जो इंचार्ज आहे मुख़्तियार ख़ासकरी, इन्हनि जी ग़लती सबबु इहो वाक़ियो थियो आहे ऐं ॿिन्ही खे मूं मुअतल करे उनजी जॻह ते ॿिया माण्हू मुक़ररु करे छॾियनि ऐं उन खां पोइ DG हैदराबाद तरफ़ां जेका हिन खे इंक्वायरी टीम जी, जंहिंमें डायरेक्टर हेल्थ हैदराबाद डॉक्टर हफ़ीज़ुल हक़ मेमण ऐं एडमिन अकाउंट ऑफिसर जो जेको डॉक्टर एजाज़ हक़ उर्सानी जेके गुज़िरियल ॾींहं हिते पहुता, उन्हनि सॼा जेके वाक़िए जा तफ़सील वरिता ऐं उन्हनि खां जेका सॼी मालूमात वरिती ऐं हिन खां जीअं तव्हांखे ॿुधाईंदो, डॉक्टर शफ़क़त डायरी पर 28 फेब्रुआरी ते हिकु इंक्वायरी टीम मुक़ररु कई हुई, जंहिंमें 3 डॉक्टरनि खे मुश्तमिल टीम जोड़ी हुई। 3 डॉक्टरनि खे रखियो, जंहिंमें डॉक्टर सईद आराइया, डॉक्टर मुश्ताक ऐं डॉक्टर रहमतुल्लाह रामो। जॾहिं त असांजो हुन इंक्वायरी टीम सां राब्तो थियो, असां उन्हनि खे पुछियो त भई छा तव्हां दवाउनि जी हीउ जेको मामिलो थियो आहे हिन जी इंक्वायरी कई आहे। उन्हनि डॉक्टरनि इहो चयो त असां जेके आहिनि उन्हनि जी इंक्वायरी कोन था करे सघूं, छाजे करे त डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर में असांजा ई सीनियर डॉक्टर वेठा आहिनि जंहिंजे करे उहे इंक्वायरी कंदा। जॾहिं त कमिश्नर गुलाम हुसैन मेमण पारां बि जेको नोटिस वरितो, DC नदीम रहमान खे मुक़ररु कयो त तव्हां हिननि जी रिपोर्ट जो, उन बावजूदि उन्हनि जी का बि इंक्वायरी वग़ैरह कोन थी ऐं हीउ मामिलो सिर्फ़ु हिननि ऑफिसरनि पारां पाण जान छॾाइण लाइ करे हिकु स्टोर कीपर आहे नज़ीर कुरैशी, उनखे मुअतल कयो ऐं मुख़्तियार ख़ासकली आहे ORS जो इंचार्ज इन खे मुअतल कयो आहे। जॾहिं त हिन जी सॼी ज़िम्मेदारी आहे जंहिं डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर जी थिए थी ऐं डायरेक्टर जेको आहे गुलाम गोज़ क़ाइम खाने ऐं उन जी थिए थी। नज़ीर, हिते मां तव्हांजी ॻाल्हि कटींदसि। तव्हां चयो त मामले खे दॿाइण जी, लिकाइण जी कोशिश कई पई वञे ऐं हिकिड़े माण्हू खे जेको आहे सो मुअतल कयो वियो आहे। छो जेके ज़िम्मेदार माण्हू आहिनि उन्हनि खे इंक्वायरी में नथो शामिल कयो वञे, उन्हनि खे जांच में शामिल छो नथो कयो वञे?
जी आऊं तव्हांखे ॿुधाईंदोला त असांजे उन स्टोर कीपर सां बि ॻाल्हि थी हुई नज़ीर कुरैशी सां, ORS जो इंचार्ज आहे मुख्तियार कासकली, हुन सां बि ॻाल्हि थी हुई। ऐं जॾहिं त असां डायरेक्टर जेको आहे गुलाम गोश्त क़ाइम खाने जेको उन ऑफिस में वेंदो आहे, उनजो पूरो डिवीज़न में दवाऊं पहुचाइण या उन मामलनि खे ॾिसणु उनजो कमु हूंदो आहे। ऐं तव्हांखे इहो ॿुधायो सिविल अस्पताल मिरपो ख़ास जेको तक़रीबन गुज़िरियल 6 खां 7 महीननि ताईं चंदे ते हली रही हुई, को बि मरीज़नि खे दवाऊं कोन पियूं मिलियूं। ऐं ख़ारिज जा एतिरा ई जेके मरीज़ हिते मिरपो ख़ास में ईंदा आहिनि, इन्हनि खे डॉक्टर जेको चवंदा आहिनि असां वटि को ख़ारिज अहिड़ो को डॉक्टर कोन्हे, हिनखे जेको आहे हैदराबाद रेफर करो या ॿियनि शहरनि में रेफर करियो। जॾहिं तव्हांखे ॿुधायां 2800 जेके बोतलूं हुयूं, इहे सिर्फ़ु ख़ारिज जूं हुयूं, जेके लखे रुपयनि जी हिन जी मालियत थी सघे थी, हिननि उहे हिन सिविल अस्पताल खे ॾियण बजाए ऐं उहे साड़े रख करे छॾियूं। छाजे करे त काफ़ी अरसे खां जेको DHO ऐं सिविल सर्जन में पाण में इख़्तिलाफ़ात हलनि था। ऐं ॿई जेके ही माण्हू आहिनि बाअसर माण्हुनि जा आहिनि, ऐं जीअं हुकूमत आई आहे 5 सालनि में इहे ॿई ऑफिसर हिते मौजूदु आहिनि। हिननि सिर्फ़ु हिननि जे ज़ाती इख़्तिलाफ़ातनि जे करे जेको हिननि खे सिविल अस्पताल खे दवाऊं कोन पियूं मिलियूं, हुन सां गॾु ॿिया जेके नंढनि वॾनि तालुकनि जा अस्पताल आहिनि उन्हनि खे बि हिननि दवाऊं कोन पियूं ॾिनियूं। इहो सिर्फ़ु इन करे त हिननि स्टोर कीपर या हिननि खे कुर्बानी हिननि बकरो ठाहियो आहे त जीअं असां हिननि जे मथां का इंक्वायरी करियूं या कोड़ो मामलो करियूं। जॾहिं त DG जेको गुज़िरियल ॾींहुं हैदराबाद खां डायरेक्टर हेल्थ हैदराबाद खां हफ़ीज़ लको, हुन सां बि असां हिकिड़ो इहो सुवाल कयो त पहिरीं बि अहिड़ा मामला थिया आहिनि, केतिरियूं इंक्वायरी थियूं आहिनि, उन में जेको आहे 72 जेके डॉक्टर या जेको डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर या डायरेक्टर हेल्थ आहे, असल मेन ज़िम्मेदारी उन्हनि जी हूंदी आहे। छाजे करे उन्हनि जे हुकुम खां सवाइ स्टोर कीपर जेको आहे वधि में वधि 9 खां या 10 स्केल जो हूंदो, हुनमें का बि हिमत कोन थींदी जेको लखे रुपए जो दवाऊं साड़े ऐं उछलाए छॾे, उन्हनि जो हूंदो आहे। सिर्फ़ु उन्हनि ऑफिसरनि जी हिननि कुर्बानी ॾिनी आहे। ऐं थी सघे थो हिन जांच खे बि जेको आहे लहे मिटी करे छॾनि। छाजे करे त ही बाअसर न ॿई ॼणा ऐं हुन खां सवाइ इन करे जेको हिन सॼे मामले खे ईअं करे पियो वञे। ऐं जेकॾहिं बाअसर इहे न हुजनि हा त ही जेको सिविल अस्पताल मिरपो ख़ास जा जेके 3 डॉक्टर हिननि मुक़ररु कया इहे इंक्वायरी कंदा। ॿियनि नंढनि वॾनि मामलनि ते इहे डॉक्टर इंक्वायरी कंदा आहिनि या अहिड़ा मामला थींदा आहिनि, मगर हिन जेको स्टोर नज़ीर तव्हांखे छा था सम्झो त जांच शफ़ाफ़ थी सघंदी? जेके मुलविस इहे डॉक्टर तव्हां ॿुधायो था बाअसर आहिनि, इन्हनि खे बचाइण जी कोशिश कई वेंदी या मामले जी शफ़ाफ़ जांच कई वेंदी? जी सभिनि जेको गुज़िरियल ॾींहुं हिकु जेको हैदराबाद खां जेका टीम पहुती हुई, हुननि जो बि इहो चवणो आहे असां हिते सॼे मामले जी जांच वठंदासीं ऐं उहा वरी असां हाल सेक्रेटरी खे ॾींदासीं। सेक्रेटरी खां पोइ सूबाई वज़ीर खे मोकिली वेंदी। ऐं असांखे इहो ई लॻो पियो त हिननि डॉक्टरनि जे मौक़ुफ़ बि इहो हो ऐं हुननि जेको हेल्थ वारनि हिननि खे इहो मौक़ुफ़ ॾिनो त ही जेको NGOs जूं या ORS जेके गुज़िरियल 2 सालनि पहिरीं जेके बरसातूं आयूं, उन्हनि में कोई हिननि खे कुझु NGOs जे तरफ़ां या यूनिसेफ जे तरफ़ां दवाऊं वग़ैरह मिलियल हुयूं न। इहे छाजे करे त ही हाणे जेको सिविल अस्पताल या हेल्थ खाते जी लाहे करे के NGOs जे तरफ़ां जेके मिलियल दवाऊं या उहो रिकॉर्ड थी सघे थो ॾेखारनि हिन जांच में। असांखे कोन पियो लॻे त हिन जांच में कंहिं बि ऑफिसर ते अचे, जी डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर ते अचे या डायरेक्टर ते अचे। ऐं थी सघे थो सिर्फ़ु इन्हनि खे ई ॾेखारींदा, ही पंहिंजो रिकॉर्ड हिननि दुरुस्त करे छॾियो आहे ऐं हुनजो सिर्फ़ु ही पंहिंजो ॾेखारींदा NGOs वारनि जूं दवाऊं इन करे कोन ॾियूं। जॾहिं त हिननि खे इहे फ्री में दवाऊं या बोर्ड दौरान हिननि खे दवाऊं मिलियूं त उहो बि हिननि जो फ़र्ज़ु हो त सिविल अस्पताल में दवाउनि जी मुसलसल खोटा थो कोई ॾियनि न। माण्हू हुतां खां सख़्तु परेशान हूंदा आहिनि ऐं दवाऊं हुननि खे मिलंदियूं कोन आहिनि। माण्हू हैदराबाद जा चकर कटींदा आहिनि या ॿियनि नंढनि वॾनि अस्पताल में हूंदा आहिनि। सॼे ज़िले में केतिरियूं अस्पतालूं आहिनि। हींअर बि तव्हां मिरपो ख़ास सिविल अस्पताल जी हालत अहिड़ी लॻी पिया जेके 200 खां वधीक बेड आहिनि, पर माण्हू तक़रीबन 50 या 70 या 80 एतिरा ई माण्हू दाख़िल आहिनि। छाजे करे त हीअ हर माण्हू खे चवंदा आहिनि दवा कोन्हे या असां वटि का बि सहूलियत कोन्हे, हिननि जो इहो ठहियलु आहे। ऐं केतिरो ई अरसो थियो आहे, ही दवाउनि जी बि खोट रही आहे, हिननि जा पाण में इख़्तिलाफ़ात रहिया आहिनि, पर हिननि ॿिन्ही हेल्थ जा जेतिरा बि ऑफिसर हिते मुक़ररु आहिनि उन्हनि खे बाअसरनि जा हक़ आहिनि ऐं उन्हनि जे फुल सपोर्ट आहे। इन करे हिननि खे कुझु बि कोन थिए। असांजे साम्हूं हिन खां पहिरीं बि अहिड़ा कई वाक़िया थिया आहिनि, मगर सिर्फ़ु इंक्वायरी रहिजी वेंदी आहे, सिर्फ़ु कागज़नि ताईं हूंदी आहे, आख़िर में कुझु बि न थींदो आहे। जीअं हिन वक़्तु स्टोर कीपर खे मुअतल कयो आहे या ॿिए जेको ORS जे इंचार्ज खे मुअतल कयो आहे, अञा ताईं असांखे कोन थो लॻे त माना ही जांच मुकमल थिए ऐं हिन जांच में कोई हिननि जे ख़िलाफ़ एक्शन खजे। हालांकि लखे रुपए जूं दवाऊं हुयूं, तव्हां पाण इहो ॾिसी सघो था। असां फुटेज में बि इहे शयूं ॾिनियूं त जीअं गुज़िरियल हिकु इंक्वायरी थी हैदराबाद खां जेका टीम आई, उन्हनि खे सिर्फ़ु हिननि हिकु कटे में ॾेखारियो दवाऊं। पहिरीं त हुननि चयो त चंद दवाऊं हुयूं, जॾहिं असां हुननि खे फुटेज ॾेखारिया त हुननि इहो ॾसियो त असां जेको आहे हींअर रखियूं आहिनि इहे दवाऊं हिकु कटे में दवाऊं पियूं, जंहिंमें वधि खां वधि 500 बोतलूं हुजनि या 400 बोतलूं। महिरबानी नज़ीर अवानी। नाज़रीन, मीरपुर ख़ास खां नज़ीर पवन रिपोर्टर असां सां गॾु हो, जंहिं असांखे हिन वाक़िए जा सॼा तफ़सील ॿुधाया त दवाऊं कीअं साड़ी वयूं, छो साड़ी वयूं। सिहत खाते पारां जेके दवाऊं ॾिनी वयूं DHO ऑफिस में, उहे 2 डॉक्टरनि जे पाण में तकरार सबबु
उहे दवाऊं मुख़्तलिफ़ इस्पतालनि ताईं तालके इस्पतालनि ताईं न पहुचायूं वयूं, मरीज़नि ताईं उहे दवाऊं न पहुची सघियूं ऐं आख़िरकार उहे दवाऊं ज़ाया करे साड़ियूं वयूं, उछलायूं वयूं ऐं मामले खे हिन वक़्तु कीअं लिकाइण जी दॿाइण जी कोशिशि कई पई वञे। असां कोशिशि कंदासीं त हिन मामले सां रिलेटेड जेके जांच ऑफिसर आहिनि या जेके रिलेटेड डॉक्टर आहिनि उन्हनि जो मौक़िफ़ बि मालूम करे सघूं, उन्हनि खां बि पुछी सघूं इन हवाले सां त इन जेका जांच कई पई वञे इन में जेके मुलविस माण्हू आहिनि जॾहिं जांच कंप्लीट थींदी ऐं रिपोर्ट जॾहिं मथे वेंदी, इहो बि असां हिकिड़ो वॾो प्रोसेस आहे त असां जेको जांच जो अमल आहे उहो ड्रिगो हूंदो आहे जो जेसिताईं उन्हनि खे सज़ा मिले मामिलो या त लय मिटी थी वेंदो आहे या मामिलो जेको असां दॿिजी वेंदो आहे, पुराणो थी वेंदो आहे। त असां कोशिशि कंदासीं त रिलेटेड माण्हुनि खे लाइन ते वठी सघूं, उन्हनि खां वधीक इन जांच जे हवाले सां तफ़सील मालूम करे सघूं। नाज़रीन, हिन वक़्तु असां सां DC मीरपुर ख़ास नदीमुर रहमान मेमण लाइन ते मौजूदु आहे। हेलो अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। ऐं जेको मीरपुर ख़ास में DC साहब वाक़ियो पेश आयो आहे, दवाउनि खे साड़ियो वियो आहे, छा चवंदव तव्हां ही वाक़ियो छो पेश आयो, हुन जो ज़िम्मेदार केरु आहे, मरीज़नि ताईं दवाऊं छो न ॾिनियूं वयूं? अच्छा, पहिरीं तव्हांखे इहो ॿुधायां त इहा हाईलाइट थी पेपर जे अंदरि, उन ते इंक्वायरी कमेटी जेका आहे उहा DG हेल्थ जे तरफ़ां थिए थी पई ऐं कमिश्नर मीरपुर ख़ास जे तरफ़ां थिए थी जी। सो कमिश्नर मीरपुर ख़ास जे तरफ़ां इहा असाइनमेंट जीअं त मूंखे ॾिनी वई आहे, सो मूं उन ते असिस्टेंट कमिश्नर मीरपुर ख़ास खे इंक्वायरी ऑफिसर मुक़ररु करे छॾियो आहे। सो इनशाला सुभाणे ताईं उहा इंक्वायरी मुकमल थी करे असांजे साम्हूं अची वेंदी। फर्द वधीक त हुन खां पोइ चई सघंदुसि, पर आउं तव्हांखे हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॿुधाए छॾियां त मुंहिंजी DHO साहिब सां हिन बारे में डिस्कशन थी आहे ऐं DHO साहिब जो चवणु इहो आहे त इहा जीअं त हुनजी बि आगाहीअ में इहा शइ न आई आहे ऐं हू पाण हिन मामले जी पंहिंजो तइ ताईं पहुचण जे लाइ पंहिंजो वञी रहियो आहे ऐं इनशाला इन जे बारे में कुझु न कुझु जेके बि शयूं साम्हूं ईंदियूं उहे ज़रूरु ख़बर पइजी। DC साहब, इन ॻाल्हि खां इनकार त नथो करे सघिजे त एतिरियूं क़ीमती दवाऊं लखें रुपयनि जूं दवाऊं साड़े ज़ाया कयूं वयूं। मुंहिंजो सुवाल इहो आहे त इहो दवाऊं इस्पतालनि ताईं बेपहुच मरीज़नि ताईं छो न पहुची सघियूं ऐं छाजे करे दवाऊं रखियूं वयूं, साड़ण जे लाइ दवाऊं रखियूं वयूं? मुंहिंजी इनिशियल जेका रिपोर्टिंग हुतां थी आहे उहा तव्हांखे ॿुधायां त बकौल DHO जे त इहे उहे दवाऊं आहिनि जेके ख़ारिश जे मर्द जे लाइ ऐं ORS वारियूं दवाऊं हुयूं ऐं इहे पंहिंजो एक्सपायर थी रहियूं हुयूं फेब्रुअरी ऐं मार्च जे अंदरि। तो उन में सर्टेनली हिकिड़ो प्रोसीजर एडॉप्ट कबो आहे, जॾहिं बि शयूं कबियूं आहिनि प्रोसीजर खे एडॉप्ट कबो आहे ऐं उहो प्रोसीजर एडॉप्ट न थियो आहे। पर जीअं त इहो प्रोसीजर एडॉप्ट न थियो आहे ऐं DHO खे ख़बर न पई आहे त सर्टेनली इन जे पोयां कहिड़ा कारण हुआ ऐं छा हो, इहो सर्टेनली हिकिड़े ॿिनि ॾींहंनि जे अंदरि ख़बर पइजी। नदीम साहब, प्रोसीजर एडॉप्ट छो न थियो? जेकॾहिं दवाऊं अञा मुदे ख़ारिज न हुयूं, उन्हनि में कुझु ॾींहं हुया त जल्दी करे इन्हनि दवाउनि खे इस्पतालनि ताईं पहुचाए वञे ताकि जेके मरीज़ नथा वठी सघनि, नथा ख़रीद करे सघनि, घटि में घटि उहे इन मां लाभ त हासिल करे सघनि। सर्टेनली बिल्कुलु इहा नेग्लिजेंसी आहे ऐं उहा ई नेग्लिजेंसी जेका आहे उहा साम्हूं आणी आहे। हुन में कहिड़ा एलिमेंट इन्वॉल्व रहिया आहिनि, कहिड़ा कहिड़ा एम्प्लॉइज़ हुन में इन्वॉल्व रहिया आहिनि, सर्टेनली एक्शन जेको आहे हुन जे ख़िलाफ़ इनिशिएट थींदो। एक्शन जे हवाले सां नदीम साहब आख़िरी सवाल मां तव्हां खां कंदमि त वाकई जेके मुलविस जेके ज़िम्मेदार माण्हू हूंदा, चयो इहो पियो वञो इन तरह जूं ख़बरूं बि आहिनि त उन्हनि खे सियासी असर रसूख़ सियासी पुठभराई आहे, छा इन हवाले सां का ख़बर आहे? तव्हां तस्दीक कंदो जेकॾहिं को मुलविस आहे ज़िम्मेदार डॉक्टर, उनखे वाकई सज़ा मिली सघंदी, एक्शन थी सघंदो? बिल्कुलु, छो न ॾिसो केर बि हुजे, असां सभु गवर्नमेंट जा एम्प्लॉई आहियूं ऐं ही पब्लिक जा पैसा आहिनि जेके बि शयूं अचनि थियूं। बेसिकली इहे ॾिनियूं हुयूं WHO वारनि दवाऊं ऐं जेकॾहिं को बि इदारो असांखे दवाऊं ॾिए थो ऐं उहे मरीज़नि खां ॾियण लाइ पंहिंजो मिलनि थियूं त उन में सर्टेनली कहिड़ो बि माण्हू हूंदो, कहिड़ो बि बासर माण्हू हूंदो, उन जे ख़िलाफ़ एक्शन थींदो ऐं इन में को बि इहा सचाई न आहे त को पॉलिटिकल उनखे का रुकावट आहे या को मसइलो, अहिड़ी का ॻाल्हि न। महिरबानी अवां जी नदीम साहब। थैंक यू। नाज़रीन, DC नदीम रहमान असां सां लाइन ते मौजूदु हो, जीअं इहा ॻाल्हि कई त ज़रूरु कोशिशि कंदो, इंक्वायरी कंदो ऐं सुभाणे ताईं जेका आहे सा रिपोर्ट पंहिंजी ॾींदो त जेके मुलविस इन में ज़िम्मेदार आहिनि, चवनि था जिन खे बासरनि जी पुठभराई आहे, जेको बि इन में मुलविस नज़र ईंदो उन ख़िलाफ़ को एक्शन खयो वञे ऐं वाकई जेकॾहिं असां वटि जांच जो अमल साफ़ शफ़ाफ़ थिए त अहिड़नि अमलनि खे जेके माण्हू इन्हनि कमनि में मुलविस हुजनि था, जेकी ग़बन कनि था, करप्शन कनि था, पब्लिक जो पैसे खे ग़लति तरीक़े सां इस्तेमालु कयो वञे थो, उन्हनि ख़िलाफ़ को एक्शन थी सघे त शायदि अहिड़नि अमलनि खे रोकाए सघिजे थो। नाज़रीन, मीरपुर ख़ास जी DHO ऑफिस में जेके दवाऊं साड़ी वयूं, जॾहिं इहा ख़बर रिपोर्ट थी, वॾे वज़ीर पारां नोटिस वरितो वियो त पोइ सेक्रेटरी सिहत पारां DG हेल्थ सां राब्तो कयो वियो। DG हेल्थ पारां जेका जांच टीम जोड़ी वई, उन जांच टीम जे हवाले सां जेको असांखे नुमाइंदे असांखे ॿुधायो त
उन हवाले सां बि जांच जॾहिं मुकमल थींदी, जॾहिं रिपोर्ट सेक्रेटरी सिहत ताईं वेंदी, उन खां पोइ वज़ीर आला ताईं वेंदी, तेसि ताईं इहा ई ॻाल्हि आहे त इन मामले खे लह मिटी न कयो वञे, इन मामले ते वक़्त सां एक्शन खयो वञे ऐं इन में देरि न कई वञे ताकी जेके ज़िम्मेवार आहिनि उन्हनि खे सज़ा मिली सघे त जीअं आईंदा अहिड़ा अमल न थी सघनि। टाइम थियो आहे ब्रेक जो, मिलूं था ब्रेक खां पोइ। वेलकम बैक नाज़रीन। इन वक़्तु असां सां लाइन ते चेयरमैन इंक्वायरी कमेटी हफ़ीज़ुल हक़ मेमण साहब मौजूदु आहिनि। हेलो जी हेलो मेमण साहब, जेको मीरपुर ख़ास में दवाऊं साड़ण वारो वाक़ियो पेश आयो आहे, तव्हां जांच कयो पिया हिन सॼे मामले जी, हिन वक़्तु ताईं जांच किथे पहुती आहे, छा ॾिठो हिन मामले में तव्हां? जी मतलब अखबारनि में नोटिस अचण खां पोइ मतलब इहो अचण खां पोइ हुनजो सेक्रेटरी साहब नोटिस वरितो, पोइ डायरेक्टर जनरल सर्विस अशफाक मेमण खे चई त हिन जी इंक्वायरी करायो, डायरेक्टर खे मुंहिंजे नाले हफ़ीज़ मेमण खे मोकिलियो। पोइ आऊं ऐं डायरेक्टर एडमिन एंड अकाउंट डायरेक्टर जनरल सर्विस सिंध जे ऑफिस जा उहे ॿई हल वियासीं ऐं उते जेके असांजे जेके मीडिया जा दोस्त जिन रिपोर्ट कई उन्हनि जे रिपोर्ट ते ई नोटिस वरितो। पहिरीं उन्हनि सां मुलाक़ात कई, उन्हनि खां उन्हनि जो मौक़ुफ़ वरितोसीं ऐं प्लस हक़ीक़तूं पुछियूंसीं। उन खां पोइ जेके वास्तेदार ऑफिसर ऐं ऑफिशियल्स हुआ उन्हनि जी स्टेटमेंट वरितियूंसीं। दवाऊं त बेशक एक्सपायरी डेट हुयूं और उहे सड़ी हुयूं आहिनि। हाणे हुनजे स्टेटमेंट वठण खां पोइ उनजो असां रिकॉर्ड मां अंदाज़ो कयूं पिया त आया जेके स्टेटमेंट हिननि जूं आहिनि इहे वेरीफाई कयूं पिया त आया उहे सही आहिनि या न, ऐं जेकॾहिं ज़िम्मेवारी कंहिंजी आहे ऐं कंहिं ज़िम्मेवारी ग़लत कई आहे, इहो इंशाअल्लाह ताला ॿ टिनि ॾींहंनि में हिनखे रिपोर्ट खे फाइनल करे सेक्रेटरी साहब खे ॾींदासीं। मेमण साहब, दवाऊं साड़ण जो अमल त ग़लति आहे, दवाऊं एक्सपायर, उन मां इहो बि तव्हां जंहिं हंध ते दवाऊं साड़ियूं वयूं, जेके दवाऊं सड़ण खां रहिजी वयूं, रिपोर्ट मुताबिक़ त उन्हनि में कुझु ॾींहं हुया उन्हनि जी एक्सपायरी डेट में अञा, उनजे बावजूदि उन्हनि दवाउनि खे साड़ियो वियो। शुरूआती जांच जे हवाले सां तव्हां छा ॿुधाए सघंदव, जेके बयान तव्हां वरिता आहिनि, जेका जांच तव्हां कई आहे, कुझु ॿुधाए सघंदव त जेके ज़िम्मेदार माण्हू आहिनि उन्हनि खे सज़ा मिली सघंदी वाकई? न बिल्कुलु, जॾहिं रिपोर्ट फाइनल करे हुनमें असां हुनजो सज़ा जो तयन बि कंदासीं त जेको ज़िम्मेवार हूंदो हुनखे मतिलबु सज़ा ॾिनी वञे ऐं इहो मतिलबु सुठो अमल कोन्हे। जी मेमण साहब, हिन वक़्तु ताईं कंहिंखे मुअतल कयो वियो आहे, अहिड़ो को एक्शन वरितो वियो आहे? जी DHO ते मुअतल कयो आहे, ॿिनि स्टोर कीपर खे। हिकिड़ो माण्हू मुअतल थियो आहे? न, 2 माण्हू मुअतल थिया। अच्छा, इहे बि असां ताईं ख़बरूं पहुतियूं आहिनि असांजे ज़रियनि जे वटां त सिविल सर्जन ऐं DHO में को तकरार हलंदड़ हो, जंहिंजे करे इहे दवाऊं जेके आहिनि से इस्पतालनि ताईं न पहुची सघियूं, ऐं मामले खे दॿाइण जे लाइ हिन वक़्तु कोशिशूं शुरू थी चुकियूं आहिनि। बेशक तव्हां जांच कयो पिया ऐं यकीनन तव्हां शफ़ाफ़ जांच कंदव, करणु चाहींदव, छो त हीउ जेको बि थियो आहे, मुतासिर जेके मरीज़ आहिनि उन्हनि सां नाहक थियो आहे, उन्हनि जी हक़ तलफ़ी थी आहे, अवाम जो पैसो आहे, त इन हवाले सां तव्हां तस्दीक कंदव, कुझु ॿुधाए सघंदव? मुंहिंजे ख़्याल में इहे सिर्फ़ु अफ़वाहूं आहिनि, हक़ीक़त सां जेको वाक़ियो कोन्हे, उन्हनि जे विच में मतिलबु कंहिं बि क़िस्म जो को बि इख़्तिलाफ़ कोन्हे। बाक़ी दवाऊं त बेशक इहे शयूं एक्सपायरी थियूं आहिनि, एक्सपायरी जेके इहो एक्सपायर्ड दवाऊं हुनखे सड़े वियो आहे, उहो अमल अलॻि आहे। बाक़ी हुननि में नाइतफ़ाक़ी या को प्रूबाज़ी अहिड़ो को ॻाल्हि कोन्हे। अच्छा, हीअ जांच केतिरनि ॾींहंनि में मुकमल थींदी, तव्हां पंहिंजी रिपोर्ट केतिरनि ॾींहंनि में ॾींदव? इंशाअल्लाह ताला मैक्सिमम विदिन अ वीक टाइम। महिरबानी अवांजी। नाज़रीन, चेयरमैन इंक्वायरी कमेटी हफ़ीज़ुल हक़ मेमण असां सां लाइन ते मौजूदु हो, जंहिंसां असां ॻाल्हायोसीं, जेके इन सॼे मामले जी जांच कनि पिया, जेका टीम जोड़ी वई आहे हुननि जो मेंबर आहे, जंहिं वाक़े वारे हंधि वञी करे जिते दवाऊं साड़ी वयूं DHO ऑफिस में, उते वञी मुआइनो बि कयो, ऐं जेके दवाऊं सड़ी वञण खां रहिजी वयूं हुयूं उन्हनि ते जेका डेट लिखियल हुई, त उहे दवाऊं जेके हुयूं से एक्सपायरी डेट खां पोइ जूं हुयूं, माना उन्हनि में जेके सभई दवाऊं साड़ी वयूं टोटल जी टोटल मुते ख़ारिज दवाऊं न हुयूं। ऐं ख़ुदा करे थी जेका जांच आहे उहा शफ़ाफ़ थिए, जेके ज़िम्मेदार माण्हू आहिनि उन्हनि खे सज़ा मिली सघे। नाज़रीन, सिहत जे हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि कबी त असां वटि जेके इस्पतालूं जेके सरकार पारां जोड़ाई वयूं आहिनि, वॾो ख़र्च करे बिल्डिंग्स ठारायूं वयूं आहिनि, उन्हनि में डॉक्टरनि खे मुक़ररु कयो वियो आहे, त उते जेके मरीज़ अचनि था, जेके नंढनि शहरनि में ॿहिराड़ियुनि में जेके इस्पतालूं आहिनि, त उते इहे बि इतला आहिनि त उते डॉक्टर इस्पतालनि में मौजूदु ई नथा हुजनि, ऐं जिते OPDs लॻनि थियूं, जिते माहिर सर्जन खे, माहिर प्रोफेसरनि खे वेहणु घुरिजे, त उहे उन्हनि OPDs में नथा वेहनि,
या उन्हनि OPDs में मरीज़नि जी तमामु घणी रश रहे थी, डॉक्टर पंहिंजे मुक़ररु टाइम तां उथी वञनि था ऐं केतिरा ई मरीज़ पंहिंजो पाण खे तपासण लाइ अचनि था त डॉक्टरनि खां पंहिंजी तपास कराए सघनि, त उहे मरीज़ डॉक्टरनि खे ॾेखारण खां रहिजी वञनि था। नतीजे में मरीज़नि खे ॿिए ॾींहुं 3 ॾींहं अचिणो पवे थो ऐं जेके मरीज़ ॾेखारे सघनि था उन्हनि जो असरु इहो आहे त उन्हनि खे जेके दवाऊं आहिनि उहे दवाऊं उन्हनि खे नथियूं मिलनि, इलाज जे हवाले सां के सहूलियतूं नथियूं मिली सघनि ऐं जेकॾहिं मरीज़ थकिजी पवे थो 2 ॾींहं इंतज़ारु करे 3 ॾींहं इंतज़ारु करे उनजी सिहत खे ख़तरो थी थो वञे, लाज़मी उहो प्राइवेट अस्पतालनि जो रुख करे थो जिते उनखे न सिर्फ़ु पैसा भरणा पवनि था बल्कि उनखे इन ॻाल्हि जी तकलीफ़ बि थिए थी त जेके सरकारी अस्पतालूं सरकार आवाम जी सहूलियत लाइ मरीज़नि जी सहूलियत लाइ जोड़ायूं उन मां उनखे को फ़ाइदो नथो थी सघे। ऐं असां वटि लेबॉरेटरियूं जेके सरकारी अस्पतालनि में जोड़ायूं वयूं आहिनि उन जी हालत इहा आहे त उते मशीनरी किथे ख़राबु हूंदी आहे, किथे टेस्टनि जे हवाले सां जोॻा इंतज़ाम न थियल हूंदा आहिनि, या मरीज़नि खां पैसा वरिता वेंदा आहिनि, या उन्हनि खे रेफर कयो वेंदो आहे त तव्हां कंहिं प्राइवेट लेबॉरेटरी मां कराए अचो। सरकारी अस्पतालनि में उमूमन ईअं ई थींदो आहे त उन ई अस्पताल जूं टेस्टूं जेके हूंदियूं आहिनि उहे डॉक्टर न मञंदा आहिनि ऐं चवंदा आहिनि त ॿाहिरिनि अस्पतालनि मां प्राइवेट अस्पतालनि मां कराए अचो छो त उन्हनि जूं जेके टेस्टूं हूंदियूं आहिनि उन्हनि खे रद्द नथो करे सघिजे। इहा बि सोचण जी ॻाल्हि आहे त जे उहे ई सहूलियतूं जॾहिं सरकारी अस्पतालनि में आहिनि त उन्हनि जी टेस्टनि खे डॉक्टर छो नथा मञनि, उहे ई उन्हनि अस्पतालनि में कमु कंदड़ डॉक्टर बि। नाज़रीन, हिन वक़्तु असां सां सखर जो रिपोर्टर ख्वाजा ज़ुल्फ़कार मौजूदु आहे। हेलो जी ज़ुल्फ़कार, छा ॿुधाईंदो तव्हां कुझु ॾींहं अॻु में जेके दवाऊं साड़ियूं वयूं हुयूं? जी असुल इहा ॻाल्हि आहे त सरसों वारनि अॼु खां 2 ॾींहं पहिरियां अरोड़ जे जेको पहाड़नि में जी मुख़्तलिफ़ दवाऊं खणी ऐं साड़ियूं वञी बिल्कुलु ख़ामोशीअ सां हिकिड़ी समूरी सुज़ुकी भरे, अच्छा, ऐं उन में फॉरेन कंट्रीज़ जूं दवाऊं हुयूं ऐं वरी कीमती हुयूं, पर हुननि अहिड़े नमूने साड़ियूं जो उनजी जेकी ख़ासियत या उन जेका ज़हरीला असर आहिनि उहे उते फैलिजी विया, उते माण्हू बि घुमनि पिया। पर असां हिन सिलसिले में जॾहिं DHO सां राब्तो कयोसीं त उन ॿुधायो अहिड़ियूं ख़तरनाक दवाऊं घटि में घटि 1.5 खां 2 फुट हेठि खॾो खणी पुरणु घुरिजनि ऐं साड़ियण न घुरिजनि। ऐं यादि रहे त इहे दवाऊं कश्मीर, कंदकोट, शिकारपुर खां बोर्ड मुतासिरनि लाइ हुयूं ऐं उन्हनि खे फराहम न करे सघिया। इन जे करे जेको आहे हिननि साड़ियूं ऐं लखे रुपयनि जूं दवाऊं हुयूं, जेकॾहिं उन्हनि ग़रीबनि खे पुछा त उन्हनि जो फ़ाइदो थिया। जी महिरबानी ज़ुल्फ़कार अवानी। नाज़रीन, हिकिड़ो ॿियो जेको ज़ुल्फ़कार असांखे वाक़ियो ॿुधायो दवाऊं ज़ाया करण जे हवाले सां, लखे रुपयनि जूं दवाऊं जेके बोर्ड मुतासिरनि जे लाइ आयूं, जेके मुख़्तलिफ़ फलाही इदारनि पारां, सिहत इदारे पारां, सिहत जे आलमी इदारनि पारां डोनेट कयूं वयूं हुयूं, त इहे जेके इलाइक़ा जिते बीमारियूं फैलिजनि थियूं, जिते ॿोॾ खां पोइ, सैलाब खां पोइ, मींहनि खां पोइ सिहत जे हवाले सां इंतिहाई ख़तरनाक सूरत हाल हुई, केतिरा ई माण्हू जेके आहे से बीमारियुनि में वठिजी करे मरी रहिया हुआ, पर उते उन्हनि इलाइक़नि में मुस्तहिक़ मरीज़नि खे उहे दवाऊं न ॾिनियूं वयूं, उन्हनि खे उन्हनि खां महरूम रखियो वियो। नतीजे में इन्हनि दवाउनि खे जहिड़े तरीक़े सां लिकाए ज़ाया करण जूं शिकायतूं रिपोर्टूं साम्हूं अची रहियूं आहिनि, इन मां इंतिज़ामिया जी बेहसी जो अंदाज़ो चङी रीति लॻाए सघिजे थो त इहे दवाऊं छो उन्हनि बेपहुच मरीज़नि ताईं न पहुचायूं वयूं, छाजे करे इन्हनि दवाउनि खे लिकाए रखियो वियो ऐं आख़िरकार इन्हनि दवाउनि खे साड़े ज़ाया करे किथे गटरनि में लोढ़ियो वियो। इन तरह जूं जेके रिपोर्ट साम्हूं अचनि थियूं यकीननि असांखे सोचण ते मजबूर कनि थियूं त सिहत जे हवाले सां जेके असां वटि सूरत हाल आहे उमूमन सॼी सिंध में एतिरी ख़राबु आहे ऐं बजाए जो मरीज़नि खे दवाऊं ॾियण जो उन्हनि दवाउनि खे इन तरह उछलाए ऐं ज़ाया कयो वञे। नाज़रीन, टाइम थियो आहे ब्रेक जो, इन ते ॻाल्हायूं था वधीक ब्रेक खां पोइ। वेलकम बैक नाज़रीन। नाज़रीन, हिन वक़्तु असां सां पीर जो ॻोठ जो रिपोर्टर अब्दुल क़ुदूस खिलजी लाइन ते मौजूदु आहे। हेलो अब्दुल क़ुदूस, ये जेको पीर जो ॻोठ में रूरल हेल्थ सेंटर अस्पताल में जेको अस्पताल अमले जी लापरवाही जे करे जेके दवाऊं गटरनि में लोढ़ियूं वयूं आहिनि, इन हवाले सां ॿुधायो त केतिरियूं दवाऊं लोढ़ी वयूं, दवाऊं मुतासिर मरीज़नि ताईं छो न पहुचायूं वयूं? जी सभी में अहिड़े मामले बाद जॾहिं असीं रूरल हेल्थ सेंटर पीर जो ॻोठ में पहुतासीं त गटरनि अंदरि असांखे अहिड़ियूं के दवाऊं नज़र न आयूं। जॾहिं त थी सघे थो त दवाऊं इन अस्पताल जे इंतिज़ामिया उतां खणाए किथे गुम कयूं आहिनि, पर इन सिलसिले में मेडिकल ऑफिसर डॉक्टर इनायत मेमण आहिनि, उन्हनि सां राब्तो थियो आहे, जंहिं ॿुधायो त वाकई अहिड़ियुनि दवाउनि बाबति ख़बर पई आहे, पर इन्हनि दवाउनि जो हेल्थ सेंटर सां को तालुक न आहे। असांजे इदारे खे बदनाम करण जी साज़िश वग़ैरह कई पई वञे, जॾहिं त सभिनी ज़रियनि खां इहो बि मालूम थियो आहे डॉक्टरनि, इंतिज़ामिया स्टाफ विच में अस्पताल अंदरि का अणबणत हलंदड़ आहे, जंहिं करे अहिड़ो वाक़ियो पेश आयो आहे।
असीं इन सिलसिले में मेडिकल सुप्रिटेंडेंट डॉक्टर जुल्फकार अली खेमचो सां राब्ते करण जी कोशिश कईसीं पर साणस राब्तो न थी सघियो आहे। अब्दुल कुदूस, ये दवाऊं कहिड़े क़िस्म जूं हुयूं जेके दवाऊं साड़ियूं वयूं, गटरनि में उछलाए ज़ाया कयूं वयूं, लोड़ियूं वयूं, कुझु ख़बर पई सघे दवाउनि जे हवाले सां लातालकी छो पई ॾेखारी वञे, मामले खे लिकाइण जी कोशिश छो पई कई वञे? सभिनि असीं काफ़ी कोशिश कई आहे पर हिन ते असुल हक़ीक़त ते पहुची न सघिया आहियूं ऐं इन दवाउनि जे बारे में हिननि जी मालियत हज़ारे रुपया ॿुधाई थी वञे ऐं हिननि दवाउनि में गैस्ट्रो बुखार टाइफाइड वग़ैरह जूं दवाऊं शामिल आहिनि। असुल हक़ीक़त मालूम न थी सघी आहे हिननि। महिरबानी अब्दुल कुदूस तव्हांजी। नाज़रीन, असां सां अब्दुल कुदूस पीर जो ॻोठ जो रिपोर्टर हुयो जंहिं हिन मामले जे हवाले सां असांखे ॿुधायो त हिन मामले खे कहिड़े तरीक़े सां लिकाए दॿाइण जी कोशिश कई थी वञे। ॻाल्हि असां वटि जेका हिननि सभिनी मामलनि जे हवाले सां साम्हूं अचे पई उहो अस्पतालनि जे अंदरि ॿिनि धुरियुनि जो हलंदड़ पाण में तकरार ई साम्हूं अचे थो। इन तकरार जे करे दवाऊं रोकियूं थियूं वञनि, दवाऊं अस्पतालनि ताईं नथियूं पहुचायूं वञनि, तालके अस्पतालनि ताईं नथियूं पहुचनि, जंहिंजे नतीजे में इहे दवाऊं ज़ाया थी थियूं वञनि। ज़ाया करण खां पोइ दवाऊं जॾहिं ज़ाया थी थियूं वञनि पोइ उन्हनि खे किथे गटरनि में लोड़ियो थो वञे, किथे वञी इन्हनि खे साड़ियो थो वञे ऐं बेपहुच मरीज़नि ताईं दवाऊं नथियूं पहुचनि। नाज़रीन, जेकॾहिं इहे दवाऊं मरीज़नि ताईं अस्पतालनि ताईं उन्हनि जे लाइ ॾिनियूं वेंदियूं आहिनि ऐं जहिड़ी बेपहुच मरीज़नि ताईं दवाऊं नथियूं पहुचनि त छो इन्हनि ज़िमेदारनि जो जेके ज़िमेदार माण्हू इन में मुलविस हुजनि था उन्हनि जो छो तइयुन नथो कयो वञे, उन्हनि खे सज़ा छो नथी मिली सघे ऐं इन्हनि मामलनि खे लिकाइण जी कोशिश छो थी कई वञे। असां वटि जेको जांच जो अमल आहे उनखे बि एॾो डिघो रखियो वेंदो आहे त इहे मामला इते ई रफ़ा दफ़ा करण जी कोशिश कई वेंदी आहे, मिली भगत करे इन्हनि मामलनि खे ख़तमु करण जी कोशिश कई वेंदी आहे। नाज़रीन, सरसो जे हवाले सां जेको वाक़ियो अरोड़ ढंढ में जिन दवाउनि खे ज़ाया कयो वियो इन्हनि जी मालियत बि हज़ारे रुपया ॿुधाई पई वञे। इहे मुख़्तलिफ़ सिंध जा जेके ॿेराड़ी वारा इलाइक़ा आहिनि जिते ॿोॾि जी सूरत हाल हुई, सैलाब जी सूरत हाल हुई, उते जे लाइ दवाऊं हुयूं। जिते माण्हू ॿहिराणियुनि में कमु कनि था, पाणी में नांग बलाऊं इन तरह जूं माण्हुनि खे ॾंगण जूं रिपोर्टूं घणियूं ईंदियूं आहिनि। अहिड़ा वाक़िया घणा थियनि था जिते माण्हुनि खे वैक्सीन जेका आहे टाइम ते नथी मिले ऐं शहरनि ताईं पहुचणु उन्हनि माण्हुनि जे वस में न हूंदो आहे ऐं माण्हू आख़िरकार तड़पी जेको आहे सो मरी वेंदो आहे। त बहितर हो त इहे दवाऊं इन्हनि जी वैक्सीनेशन उन्हनि माण्हुनि ताईं पहुची सघे हा, इहे दवाऊं उते इस्तेमालु थी सघनि हा जेके माण्हू इन जा मुस्तहिक़ आहिनि, जेके माण्हू लाचार आहिनि, जेके पैसनि एवज़ इहे दवाऊं नथा ख़रीद करे सघनि। कुझु वक़्तु अॻु में वैक्सीनेशन न थियण करे सिंध में उरड़ी जी हिकिड़ी वबा फैली हुई जंहिंमें केतिरा ई गुल, केतिरा ई मासूम ॿार पंहिंजूं हयातियूं विञाए वेठा हुआ सिर्फ़ु इन्हनि लापरवाही जे करे ऐं इन्हनि तकरारनि जे करे। जेके दवाऊं अचनि थियूं इहे गुम थी थियूं वञनि, अणलभ थी थियूं वञनि ऐं नतीजे में जॾहिं इहा वबा फैलिजे थी त सभु माण्हू हिक ॿिए जे मथां ज़िमेदारी थोपण जी कोशिश कंदा आहिनि। ऐं नाज़रीन, ईअं बि रिपोर्ट थियो आहे किथे किथे जेके अस्पतालनि जे लाइ दवाऊं अचनि थियूं इहे सरकारी अस्पतालनि में मरीज़नि खे मिलण जे बजाए इहे स्टोरनि ते पिणु विकामजनि थियूं इहे दवाऊं। इन तरह जो बि रिपोर्ट वाक़िया जेके आहिनि से रिपोर्ट थींदा रहिया आहिनि। नाज़रीन, अरिड़हीं तरमीम खां पोइ सिहत जी वज़ारत सूबनि जे हवाले कई वई आहे ऐं हाणे इहा सूबाई हुकूमत जी ज़िमेदारी थिए थी त उहा ज़िमेदार माण्हू मुक़ररु करे अस्पतालनि में डॉक्टरनि जी हाज़िरियुनि खे यकीनी बणाए, OPD में डॉक्टरनि जे चकास जो अमल एतिरो बहितर हुजे त जीअं बहितर तरीक़े सां मरीज़ खे चकासे सघनि। मरीज़नि खे मुफ़्त दवाउनि जे हवाले सां जेका सरकार पारां मुख़्तलिफ़ फलाही इदारनि पारां दवाउनि जी सहूलियत ॾिनी थी वञे उहे दवाऊं मुस्तहिक़ मरीज़नि ताईं पहुची सघनि ऐं गॾोगॾु छो त सिहत हर इंसान जो बुनियादी हक़ हूंदो आहे ऐं गॾोगॾु इन ॻाल्हि जो बि ख़्यालु रखियो वञे त इहे दवाऊं साड़ियूं ज़ाया न कयूं वञनि ऐं जिथां बि इन तरह जूं शिकायतूं अचनि थियूं, रिपोर्ट्स थियनि थियूं, इन्हनि वाक़ियनि जी साफ़ शफ़ाफ़ जांच कराई वञे त जीअं आवाम लाइ जेके दवाऊं आहिनि उहे आवाम इन मां लाभ हासिल करे सघनि। आम जेके मुतासिर मरीज़ आहिनि, बेपहुच मरीज़ आहिनि ऐं जेके इन अमल में मुलविस माण्हू आहिनि उन्हनि खे सज़ा पिणु मिली सघे ऐं इन जांच जे अमल लाइ ईमानदार माण्हू मुक़ररु कयो वञे जेको ज़िमेदार माण्हू खे सज़ा ॾियारे सघे ऐं पंहिंजी जांच खे शफ़ाफ़ तरीक़े सां पूरो करे सघे। सुभाणे ताईं पंहिंजी मेज़बान सबीन मेमण खे ॾींदा इजाज़त। अल्लाह भाई।